देख ना डग्गू, देख ना, जीज कर हावे जी मन। ये फिर एती गिस, एती गिस। सीधा मत समझ। पानी पिला दे हमें यहाँ। फिर समझाएगी नहीं मत। दारू पी के मोर सामने बात मत कर दे बस। दारू पी के मोर सामने बात मत कर। समझ गए? अभी अंदर कराऊं तो छोटा निकला दूं, बता दे। दारू पी के मोर सामने बकवास मत कर। जे दिन दारू नहीं पीबे, ओ दिन मोर सामने आज बात कर, समझ गए? चलो भाई, छोड़, छोड़, छोड़। और ये दारू पी के चमचागिरी मत कर। एक दिन में उतार दूं तो नेतागिरी में बता दे। ये कांग्रेसी वाला काम मत कर बे मोर कर। अभी देख गलत बोला था, फालतू बात मत कर। दारू पिया से एक दिन में तो हेडरी निकाल दूंगा। अभी रोहित साहू जाना नहीं है। रोहित साहू जितनी सीधा है ना, उतनी ज्यादा टेढ़ा है। बहुत टेढ़ा है। एक दिन में सुधार कर दूं। मुंह में बंद रहूं। जय जोहार संगी हो, छत्तीसगढ़िया संदेश में आप मन के स्वागत है। संगवारी हो, जब नेता मन ला वोट मांगना रथे, तो कई प्रकार के उदीम करथे। कोई लोगन मन ह घोलंड जथे, कोई मन ह मिन्नत करथे, अउ जनता से वो हर अपील करथे, मिन्नत करथे, जेकर से वोट मिल सके। वोट मिले के बाद एकर मन के रवैया चेंज होथे, अउ ऐसे चेंज होथे जैसे जेमा गिरगिट भी फैल खा जथे। संगवारी हो, ऐसे एक मामला सामने आहे, जे ह गरियाबंद जिला के राजिम विधानसभा के हरे, जेमे विधायक रोहित साहू जी हे, जे ह एक गांव म गिस हे, गांव में जो बोरसी गांव हरे, वहां पे जाए के बाद जब वहां पे गांव वाला मन ह मिन्नत करिन, वहां पे समस्या ल लेके ओकर मन के बात ल, अपन मन के बात ल रखिन विधायक जी के सामने, तो विधायक जी के जो रवैया रहिस हे, ओकर कहना है कि तुमन ह जो पिछला नेता है, ओकर तलवे चाटे वाला काम मत करव, अउ जो चमचागिरी जो तुमन करत हव, वो काम मत करव। मैं ह वही रोहित साहू हरों, जो तुहर मन के नेता ला पानी पिला देव। अउ ये कहत कहत अपन बात ला अउ भी कई बात बोलिस हे, जेमे एक अउ गांव है अरंड, वो गांव के मन ला बोलिस हे, तुहर गांव से तो मोला वोट नहीं मिले हे, तो मैं तुम्हर मन के समस्या काबर समाधान कराऊं? तो ऐसे जो अहम जागे हे रोहित साहू जी के ऊपर, जो कि भाजपा के नेता हरे, भाजपा भी हर जगह जीतत हे, ए बात के घमंड हे कि रोहित साहू ला अपन विधायकी के घमंड हे, ए हा बहुत ही निंदनीय हे। संगवारी हो, अइसन विधायक ला, अइसन नेता ला आप मन का कहू? कोई अच्छा अच्छा सुंदर सुंदर वर्ड हमन ला बताहू। अउ जब अइसन बात होइस हे, त गांव वाला मन के कहना रहिस हे कि विधायक जी, हमन आप ला पहचाने नहीं रहे हन, अभी पहचान डरेन, अभी वोट दे के बारी आही, तब हमन बताबो कि वोट के ताकत का होथे। संगवारी हो, अइसन मुद्दा बर, अइसन टॉपिक बर, ये इंसिडेंट्स बर आपके का कहना है, हमन ला कमेंट के माध्यम से बताहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। और ये दारू पी के चमचागिरी मत कर। एक दिन में उतार दूं तो नेतागिरी में बता दे।